ए गोर कुळीर माई अवतार लेतानी चलगी अन्नपूर्णा देवी, सती याडी सामकी माता, दानशूर बामणाजी महाराज, महान संत योगी तपस्वी बाल ब्रह्मचारी, ए समाजेरो धर्मगुरु संत डॉक्टर रामरावजी महाराज, तम हमेन सेन स्वाभिमानेती जगायेर जेरे करती प्रेरणा मळी। असो हेलो। ए समाजेरो हितकारी, हरित क्रांतीरो प्रणेता, महाराष्ट्रेरो माजी मुख्यमंत्री देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, ओच प्रमाणा उमरदरी तांडेरे नायक कारभारी, से डायसाळे नसाबी हसाबी लावा लष्कर आणि ए आडे परिवारेर दुखटा पर जमेवे तमाम समाज बांधव, माता भगिनी, सज्जनो, आपणेन कल्पना छ, आज 7 दनेरे पूर्वी ए हमारे आडे परिवारे माईती हमारो बापू दामोदरजी बापू चंदूजी आडे, ए बापूना जायेन आज 7 दन वेगे। सातवीर निमित्तेती आजेरो रातेना भजनेरो कार्यक्रम हे सुंदर असे वक्ता हमार महाराज मंडळी आपणेना आता प्रबोधन किदे आणि अब थोडा वेळ भजनेर कार्यक्रम वेतानी आपण पूजनेर कार्यक्रमे सामू वळेवाळ छा। ईश्वरेना प्रार्थना करू छू की हमारे मध्ये जे जीवात्मा आपणे तणू आहे तेने चिरकाल सुख शांती मळा आणि भगवान ए दुःख आडे परिवारे जे दुःखेरो डोंगर कोसळो छ एन हलको कर, ईज प्रार्थना करतो वियो म मारे छोटेसे भजनेन सुरुवात करू छू। बोलो जगतगुरु सेवालाल महाराज, ज्वालामुखी जगदंबे मातोश्री। बोलो रे भाई सब साधु संतन। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। ए भाई, अरे जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। ए भाई रे बाबा। ए याडी धर्मणीरो लाल, भीमा नायकेरो लाल रे। रूप सगुणीरो लाल, बाल गोपालेरो लाल रे। जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। बाबा। जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। आओ। करतानी मेरे भाइयों, सेवादास महाराजेन प्रार्थना करेर छ। वाह, वाह, वाह। ये विषय पर हमारो जमाई, ये परिवारे मेरो एक सदस्य, वाह, वाह, वाह। हमारो पिंटू भाऊ आडे, ए बापूर ओ भतीज छ, ओनूर तर्फेती 21 रुपया देणगी मळी, धन्यवाद, धन्यवाद। याडी जगदंबा माता वंदू पर कृपा रखाड, ई प्रार्थना करू छू। करतानी सेवा भाया, तू भीमा नायकेरो लाल छी, याडी धर्मणीरो लाल छी। जय सेवालाल, बोलो जय सेवालाल रे। ए जय बाबालाल, बोलो जय सेवालाल रे। जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। ए भाई बाबा। ए जय सेवा। ए चांदा सूर्यारो लाल, ए धरतीरो लाल रे। वाह, वाह, वाह। चांदा सूर्यारो लाल, तू धरतीरो लाल रे। जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। ए वाह। ए जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। हैदराबादेम लाल, सुराखडे माई लाल रे। वाह, वाह, वाह। तोळारामेरो लाल, शेगावणियारो लाल रे। जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। वाह, वाह, वाह। ए जय सेवालाल, बोलो जय बाबालाल रे। करतानी सेरो लाल छी, वाह, ए वाह। मोतीबाळा, करतानी आजेरे दुखेरे माई तोन हाक माररे छ। हा, तोन आणू लागत। मको रातेन की संत महात्मा केतानी चलगे, समय जरी दुखेरो छ, प्रसंग जरी दुखेरो छ, हा। पण ए प्रसंगेन आपणेन सामना देणू लागत छ। वाह, वाह, वाह। मोत मुलाकाती भगवानेर हात छ। हात छ। आपणे हातेर माई काई छेनी। छेनी, छेनी। आज बापू चलगो, चलगो। सवार आपण जायवाळा छा। आपणोई नंबर छ। एर भरोसो छेनी। छेनी। करतानी मेरे भाइयों, आज एक कुटुंबे माईती बाप चलगो, हमारो एक बेटा, हमारो गुरुजी, वाह, विनोद भाऊ, आणि खरोखर एक प्रकारे बेटी, बोडी, नाती, पोत, हा, गणगोत सगळा से वो प्रेमे कंती आज वंचित छ। वाह, वाह। आणि अनु वेचवाळो तो निसर्गेरो नेम छ। हा। आज सेवा तर छ। हा। खरोखर एक प्रकारे मोल मजुरी करतानी, मेहनत करतानी, वो हमारे भियान नोकरी पर लगायो। वाह, वाह। आचो परिवार घडायो। हाँ। बेटी भी नोकरी वाळे घर दिनो। हाँ। पण शेवटी आज बलाणो आवगो। हाँ, बापू छोडतानी चलगो। चलगो। तुमचे असणे आमच्यासाठी सर्व काही होते। तुमचे असणे आमच्यासाठी सर्व काही होते। ते एक जीवनातील एक सुंदर पर्व होते। आज सर्व काही असण्याची जाणीव आहे। हा? आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण बाबा तुम्ही नसणे ही फार मोठी उणीव आहे, ही फार मोठी उणीव आहे। वा। आज वो आडे परिवारेर माई वो बेटान वाटरो छ की मारे कन जरी एक प्रकारे भरमसाठ म पगारे वाळो व्यू, हा? पण बाप छेनी। छेनी, छेनी। बाप चलगो। हा। बापेरो प्रेम लाखो करोड़ो रुपया खर्च करिया तो अब मळे वाळो छेनी। छेनी। करतानी हमारो जना पप्पू महाराज को खरोखर एक प्रकारे याडी आणि बापेरो उपकार वा, वा। खूब हमा पर छ। हा, उपकार फिटेनी। उपकार फिटे वाळो छेनी। छेनी। ओ याडी बाप छ। वा, वा, वा। ओ याडी बाप। याडी बाप छ रे भिया। कती काशी जाऊन लागेनी, तीर्थ जाऊन लागेनी, पंढरपूर जाऊन लागेनी। हा, कती जायेर काम छेनी। याडी बापेर सेवा करो। हा। ओमा भगवानेर सेवा वच। वा, वा, वा। करतानी सुज्ञ परिवार छ, आता केर काही गरज छेनी। छेनी, छेनी। जो करी याडी बापेरी सेवा, अरे सेवा करिया ओन मळिये मेवा। काशी तीरथे, काशी कवडे, ओन डोर गाडो, ओ मावेला माता पाडो, ओ मावेला माता पाडो, ना ए तू माता भूले जा भोळा ओना, ओ जाला में। आहो। जो करिये याडी बापेरी सेवा, वाह, वाह। सेवा करिया ओन मळिये मेवा। हा? काशी तीरथे नारायण। चाल। काशी कवडे नारायण। हा? ओ नया चेर गाडो, ओ मावेला माता पाडो। ओ मावेला माता पाडो ओना। चेर गाडो। तू माता भूले जा भोळा ओना। ओ जलमे वाळे नारायण। ऊ सेवा अत वेगी। वा, वा। आणि ऊ सेवा हमार खर सेवा छ। पण आज जर देखे तो खरोखर एक प्रकारे राजेर कलीर माई भिया। हा, कलोळ वेरोच। ए असा कसा नवा रंगी कली आवगी भोळा, कली आवगी। कली रे माई वाता कोनी आवडागी, कोनी आवडागी। आज आवडेनी। से भुलागे देवा धरमेना, भजन पूजा देना राजो करिये याडी। सेवा, अरे सेवा करिया ओन मळिया मेवा। काशी जावाळे नारा। काशी जावाळे नारा। ए ओ नया जोर गाडो, मावेला माता पाडो। ए ओ मावेला माता पाडो, ना जोर गाडो। माता भूले जा भोळा ओना, ओ जलमे वाळे नारा। आओ, याडी बापेन भूले नाही वागावा, भूले नाही वागावा। सेवा छ याडी बापे। अरे वा। जत सेवा कते अवलाद। हा। याडी बापेन भूले नाही वागावा, भूले नाही वागावा। बोल, बोल, बोल। अरे बोरा घरा लक्ष्मी हसन आवत, रमती आवा, होटो कोनी जावत। वा, वा, वा। ई वात सगीता मला कनार याडी बापेर करावे सेवा। ए सेवा करा रे ओन मळिया मेवा। ए काशी गाडे नारा। अरे भाई बाबा। काशी तीरथे नारा। ए ओ नया चेर गाडो, मावेला माता पाडो। आवो मावेला माता पाडो, ना चेर गाडो। तू माता भूले जा भोळा ओना, ओ जलमे वाळे नारा। आहो। मेरे भाइयों, जर देखे। वा, वा, वा। जो याडी बापेन भूले नाही वागावा, भूले नाही वागावा। हा। आणि बोर घर लक्ष्मी रमती आवन, डोलती आवन, होटो कोनी जावन। बोल, वो तो काई कमी पडे वाळो छेनी। छेनी। आज हमारे गुरुजीन बाप जरी चलगो बी भिया। हा? बापेरो आशीर्वाद। हा। सदैव ओर पुटे लार छ रे। पुटे लार छ। छत्र छाया ओर पुटे लार छ, पण कोई वातेर कमी पडे देवाळ छेनी। छेनी। ई वात लखी रे गिराम। हा। गीताम, जो करिये याडी बापेरी सेवा, सेवा करिये वोन मळिये मेवा। मेवा। करतानी केर छ, ऊ सेवा सेती मोठ छ। कती जाणू लागेनी, कती धोकेन जाणू लागेनी, कती तीर्थ जाणू लागेनी। हा। हमारे घर काशी आणि पंढरपूर छ। वा, वा। मारो घर मंदिर छ, वोती मन प्यार छ, ओरे माई विठू बेटो छ। रुकमाई छ। वा, वा। हमारे घरेर माई याडी बाप छ, एच खरे हमार देवता छ, एच खरे हमार देवता छ। आणि जो याडी बापेरो मन दुखावत, मन दुखावत। याडी बापेर मन दुखो। जो याडी बापेरो मन दुखावत, मन दुखावत। वा, वा, वा। ओर बेटी बेटा कोनी चेने दिखावत, सुखेती कोनी खावत। बोल, बोल, बोल। ओ हिंडिये रे भन भन, मळा कोनी अन याडी बापेरी। करलो सेवा, ए सेवा करलो ना मळिया रा मेवा। ए काशी गावडे नारा, काशी गावडे नारा। ए वो नया तेरा गाडो मावेला मत पाडो। ओ मावेला मत पाडो, नया तेरा गाडो। ए वाटाले नारा ध्यान मा, ए जलमे वाळे नारा। आहो! हम दिखाचा, हमेन दिखावच। वा, वा। जो करू एक प्रकारे याडी बापेर मन दुखावच, हा। वो औलाद कनाई चेनेती खायनी। हा। पण मुंबई पुणा रे सोई मार्ग छेनी भिया। छेनी, आणि जो याडी बापेर सेवार माई छ, हा। वो खरोखर एक प्रकारे आता सुखी छ, समृद्धी छ। वा, वा, वा। याडी बाप हमार काई करच। काई करच। आपणेन कल्पना छ, आपणेन मालम छ। हा। आपण चरखा पर जावचा, साटारो रस पिवचा, हा। रस काढेवाळो मनक्या। हा। चरखा पर जे रस काढच नी। वा, वा, वा। चरखा वाळो साटारा रस काढो, साटारा रस काढो। बोल, बोल, बोल। साटा नाकच वो चरखार माई। वा, वा। चरखा वाळो साटारा रस काढो, साटारो रस काढो। बोल, बोल, बोला। अरे निकळे नी जना ओरी तीन घडी पाडो, तीन घडी पाडो। वा, वा, वा। जना रस मळो र पियेना, मळो र पियेना, याडी बाबे। करलो सेवा। सेवा करी आओ ना मळिया रा मेवा। काशी गावडे नारा। ए काशी गावडे नारा। आजे रकाडो। ओ मावेला मत पाडो। ओ मावेला मत पाडो ना, आजे रकाडो। मत भूले जा भोळा हो ना। ओ जलमे वाळे नारा। चरखा वाळो साटार रस काढो, साटार रस काढो। वा, वा, वा। निकळेनी रस जना, हा। तीन घडी पाडो। हा। कतरी घडी? तीन घडी। तरी रस काढो, जना आपणेन रस पियेन मळो। वा, वा। वसे हमारी याडी बाप छ, हा। मेहनत करतानी, संघर्ष करतानी, हा, हमारे सारू वो काई करच। ई धन्य वंदनाच करतानी, वे बी सेवा हमारे बापुरे चरणी अर्पण करू छु आणि आता थांबू छु। आणू लागर खेलाडी दोन आणू रे। लागा रे देवा लागा ए बोला। ए आणो लागत आजेरा मंडपे मारे। हो रे। ए भाई। ए राजी। आओ रे गाले रो बाजे। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय गोर, जय नाईक साहेब। हेलो। हाँ, गोपाल महाराज शेकापुर, इंदून आपण मंडळ लेतानी स्टेज पर आयेर कोशिश करणो। हेलो। हाँ, गोपाल महाराजेन आयो बक्षीस बळीराम आडे, बापूरो भाई 50 रुपया, रंगलाल हरिभाऊ राठोड करवण समदी 20 रुपया, अनिताबाई मनोहर राठोड समदण 20 रुपया, देवीदास राठोड खापरदरी 20 रुपया, हरिभाऊ पवार, बापूरो जमाई, गोस्ता, 50 रुपया, सुदाम बाळू जाधव, नाईक नगर, 50 रुपया, विजय राठोड, PSI, Karanja, 50 रुपया, निलेश चव्हाण, 20 रुपया, तुकाराम आडे, मंडप्याळो दगड पारवा, 50 रुपया, मोहन नाईक लखमापूर, 20 रुपया, किसन राठोड किनखेड, 20 रुपया, जनार्दन नाईक कानेडी, 20 रुपया, रामचंद्र पवार गोस्ता, 50 रुपया।